सब संगी मन ला बिहनिया के राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ आज के नया ब्लॉग में स्वागत हे। अउ हमन सब कोई आज आए हन टेंट लगाए, मैं, नीतीश, महेंद्र, मोर भाई। अरे ब्लॉगर देखो। अउ याने हमन तो टेंट वाला काम थोड़ा लगभग कर डारे, नोती दिखत होही। अभी हमर ब्रेक टाइम रोटी खाए के, हमर घर ले मंगाए हन रोटी, अचार अउ आलू पुटू साग, एमन खात हे कल्ला कल्ला संगी। अउ बहुत कन हमन काम भी कर डारे हन, तो रोटी वोटी खाबो, ओकर बाद फिर चलही हमर काम। तो पहले रोटी खाथन, फिर चलही काम आराम से। हमर चलत हे रोटी भोजन अउ आलू पुटू के साग। अउ एमन स्कूल नहीं जाव कहिके पूछत हे दो लइका, ते मन नहीं जान कहत हे आज। अउ गणेश भगवान ह तो मेर बैठे हे, नहीं आथे। ए पारा के सख्त लौंडा हे वा। तो रोटी खाथन फिर मिलबो। तो संगी हो, आलू पुटू साग रहिस त जल्दी जल्दी खतम होत रहिस, त हमन चाचा घर महेंद्र ला ले गे हे देन साग। का साग बने हे देखथन, खीरा या कोचाई का कइसे रे, जिमी कांदा। पुटू का दीदी। अउ ये पुटू छांटत हे, पुटू हे नहीं धरा हे। पुटू छांटी, पुटू। अब पुटू साग कहत हे, देखा? देखा थे, पुटू छांटी दे दे, पानी। हाँ, पाए हूँ, पाए हूँ। दे ना बे। देखा था, लुटी कूद गा होथे टूरा मन। त संगी हो, एक लेटेस्ट न्यूज हो गए, हमर भाई जो सब्जी लेहे गे रिहिसे, ओला मखना सब्जी मिल गए। अब मजा मखना प्लस आए, माँ। ला, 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 जल्दी ला। हाँ, ढकना नहीं लेके रहे। देखा संगी हो, एकदम खट्टा में मखना बने पहले चखा तो मैं। पूरा है। अब मजा ही देखा, टूट पड़ो कहाथे। दे ला, दे तो अगवे रही दी, दी है, वहाँ रही खाए मा। रोटी ला पूरा झीक दे दे। चल भैया, एक ही चल भी तो। संगी हो, साग लात ले बहुत देर हो गए, रोटी एको ठन नहीं खाए हन चुरा के, लेकिन एक आध पीस ऐसा दू दी ठऊ खा दे रहे हमन। तो जैसा कि तुमन देख सकत है, कुकुर काकर हके दलिया लेके भाग गए, चिल्लाएन तभो नहीं रुकिस। काकर हके दलिया ला क्रॉस कर दिस। अभी टूरा देखा था, सेल्फी लेथे बकर बकर करत करत। पूरा हालत फट गई संगी हो, आज पसीना में देखा था। तभो काम अभी हो गए लगभग हमर। तेकल नहाए वहाए जाबो, खाना खाए, तेकल फेर आबो संझा सीधा। ए भाई, यहाँ रोटी बने रहिसे, का पितर वितर वाला देखा था, कत्ता कन बरा भजिया दे ना, बरा ले, दे, उठत रहिसे, एक खबोसा धरत रहिसे, दे, दे। बरा कती हम? का बना के खाना चाहिए, वो लुटेरे छे टूरा, जबरदस्ती चीरत रहत रे। एक बरा। बोला संगी, आधा बरा मिल गए, अब आधा पूरी मिल गए। मजा आ गए, गबर, गबर, गबर। का, बरा, बरा, बरा नहीं पाए। एक बरा कैसे पाके दबे, भजिया में नहीं पाए खाए। ए, हाँ, बरा है। ए, मोए। हमर आशीष चाचा है एसी ले पंखा, देख सकत है एसी पूरा। नहीं दिखत होई तो मैं का कर सकूँ अब। तो हमन टेंट लगा के 2-3 बजे आए हन, खाए पिए, नहाए धो, गर्मी हो गई भाई पूरा यार, नहा के खा पी डरेन। अम्मा मस्त अंडा साग बना रहिसे, अम्मा लैपटॉप चालू करके धरा हो तो फोटो देखत हे, मोर फोटो पुराना वाला। अउ लैपटॉप में देखत हे त अच्छा लगत हे। अपन भैया के फोटो इत का करथे, बड़े मामा के पाँव परत भैया का टीम हे। ले आओ बतावा। ये रे, ये के रंगोली के। ए, देखा है। देन कोन कोन हे? हमन एनएसएस गे रहे नो अम्मा। अच्छा, हाँ, तेन का का धरे? अरे खाए गे रहे नो। छोटू हे रे। हाँ। ए काकर कोन मोर पुराना फोटो देख देख के हंसत हे, देखा था? ए, देख गोलू। मोर संगी ओ मन। हाँ, देख, पीहू, पीहू। नरेश भैया हे मन। हाँ। तो संगी वैसे भी मोर भाई ह नोनी लेहे गए कॉलेज गे रहिस त आही तेकर फिर जाबो हमन टेंट लगाए। दे मस्त आहे, दे इधर मस्त। दे मस्त। अउ मोर दे फोटो ल बढ़िया हे कथे अम्मा। राकती भाग गे। ओ पाला दबा ना वो। कोन पाला? ओ पाला दबा। एला, एला। ए संगी मोर बढ़िया हे। ए फोटो ह संगी हो, मैं ह जब लइका मन ला मैं ह डीसीए बीसीए पढ़ाए जात रहे, मैं से कंप्यूटर इलेक्ट्रीशियन दे तो तोर गिया हे का बोल दे हरे। फोटो हे। तो कोन कोन ला मोर गिया हे? मोर अम्मा हो। हाँ, हाँ। हाँ, तो रे। ए ह मोर संगी हे, संगी हो, जब डीसीए पढ़ाए जात रहे ना, त संगी बने रहिस किशन। अउ मोर नाम कृष्णा, तब गिया बदो कथे, लेकिन नहीं बदेन हमन। अउ मोर भाइयो आ गए अब बलौदा ले मोर बहिनी लेके, अउ अब जाबो ओकर बाद हमन टेंट लगा फेर। मोर फोन करे ल परही। तोला तो देख। अबे हु मोर ला देखा देखा के झगड़ा करत हे, ले बतावा। देख दे, हाँ, माय बने नहीं, अब तो इच्छा बता दे। एला ऐसे भी, एला नवरात्रि में ओ पोस्टर बा देना हे फोटो, अब एक खा बढ़िया फोटो एह नहीं खिंचवाए। देख, कितना हीरो। देखा संगी हो, ई फोटो ला बढ़िया कर रही, बीमार असन खिंचवा। ना, अरे, बढ़िया है। फोटो सटो खिंचवाए नहीं जाना नहीं। कैमरा लेके करी सब डीएसएलआर फोटो खिंचवा। देला कर दे, देला, देला दे, बैठे तेला कर दे। हाँ, तेल देखा तो मौसम नहीं करा मैं। देखा था? चल, चल, जल्दी जाल परही। तो संगी हो, नीतीश ल फोन करके बुला लेबो, हो, फ्रेश व्रेश खाना वाना खा के हो। कैमरामैन फोकस दिला दे, ये देख, ठीक है, देख तो। मैं का जानो, देख के दे दे। देला दे दो, कहते देखा तो संगी हो, कैसे कमेंट करके बताइए तो, ये बिलासपुर के रहन तब के। बंदे लोग को कॉल कर। तो फिर नीतीश ला कॉल करा दो, फिर चलबो हमन। तो संगी हो, नीतीश ला बुलाए के बाद हमन जात हन अब फिर से टेंट लगाए हुए हे। दिखत हे कि नहीं दिखत हे ना? मैं दिखत हे कि नहीं, मोइल नहीं दिखत रहते यार, आधा समस्या तो ही में हो जाते। पर जो भी है, हमन जात हन टेंट लगाए, फिर मिलथन दुर्गा पंडाल में। तो संगी हो, फाइनली हमन पहुंच गए दुर्गा मंच में, लेकिन सब टूरा मन कहाँ गे पता ही नहीं चलत है, कहाँ कहाँ भाग गए सब, कहाँ भाग गए, मछरी कोतरी धर धर भाग गए रे। कोई दिखते नहीं। महेंद्र ला, हाँ, महेंद्र ला देखे जा। ओए, ओए, लइका खिलवाड़ी करत है, टाइम पास हमन। का करी संगी हो? हमर ऐसे टेंट वाला काम ह लगभग दे हो ही गए, ठीक है। यहाँ से लेकर पूरा वहाँ तक तुम लोग का भाई ने छा दिया आज, और मेरे भाई ने भी छा दिया, और टीलू राम ने भी छा दिया। इसका भी बहुत बड़ा योगदान है। छोटे जगह में उसी का काम रहता है। तो देखथन आही ते कल अउ का का कहत रहिथे ला, फिर निपटाबो काम ला आज। हमर गौंटिया का कहा, एकरो देना है, बैनर में फोटो देना है। मंजन के साथ। त ए फोटो ला शुरू देत रहिस फोटो खींचे बर, तेकर घर ले नया लेके आत हो कैसे, ओकर बाद एमा प्रसाद रहिसे कहत हे, अउ ओला पानी में धो के ले आए ले, बता भाई। अब नया हो गए का? नया हो गए। शनिचरा के आदमी मन के पावर है। हाँ, खासकर एडिट इंटरव्यू। हाँ, एती पूरा सब जनता जनार्दन के संग। ले मंजू उतरा दे मले। तो संगी हो, टेंट लगात लगात बहुत रथिया हो गए, कै बज गए देखे नहीं हो मैं घड़ी, लेकिन 7-8 बज गए। वो लाइट ला देखा संगी हो, भूत के प्रकोप हे लगत हे, कैसे डोलत हे टुक टुक तैया। काबर के नहीं पता हुआ ला, देख के डर लगत हे, अंधियार में हन ता। मोर भाई हो, मोर संग में, अब मैं नो, अरे अभी गए नहीं है। लाइट ह डोलते अभी ले हमला डरवात हे, देखत ह। अब हमर टेंट वैसे लग गए, फाइनल हे दे अब पूरा। अब का लाइट वाइट वाला पूरा चलही तैयारी, एती तेती फ्लावर डेकोरेशन। तो ओकर बाद चलबो, थोड़ा आराम कर लेथन, हवा लेथन, तेकर ले घर निकलबो फिर। तो संगी हो, फाइनली यार रात के 8-9 बज गए, आ गेन ओती ले टेंट लगा के, दिन भर में ना अति थकान लगा दो भाई एकदम यार। अब खा डरे न महेंद्र भाई तो शायद सोवत हे, महेंद्र आए रहिसे मस्त खाइस वाइस हे, तेकर सुतत लगा सब थक गए हे। अउ महू ल फेर सुबह जल्दी उठे ल पड़ही यार, त आज के ब्लॉग ला खत्म कर देथन, काबर के 2-3 दिन अब रोजे जागे ल पड़ही नवरात्रि तक पूरा। मिलथन कल के नया ब्लॉग में। उम्मीद करत हो कि ब्लॉग अच्छा लगिस होही। अपन दिनचर्या ला शेयर करे वैसे मोला थोड़ा इंटरेस्टिंग भी लगथे वक्त में कि का कहत हे, दिन भर तो कामेच के बुता करत रहथन। तो फिर आज के ब्लॉग खत्म करथन, मिलथन कोई नया ब्लॉग में। सो दोस्तों, मोला जय श्री राम, गुड नाइट, बाय।